बार अलग-अलग अवेयरनेस ड्राइव और केईं बारी एक्सीडेंट दे बाद बी जिसलै सरकारी चलान बी करदी ऐ, ट्रैफिक नियम बी पालन करने दी कोशश करदी ऐ, पालन कराने दी कोशश करदी ऐ, पर हल्ली बी अस दिक्खने आं केईं सारे ऐसे लोक न जेह्ड़े ट्रैफिक नियमां दा पालन नेईं करदे। पर हून अगर तुस ट्रैफिक नियमां दा पालन नेईं करगे ते तुहानू कोई ट्रैफिक आह्ला नेईं फड़ग, पर फड़ग जम्मू कश्मीर सरकार द्वारा जां स्मार्ट सिटी द्वारा बनाया गेदा इंटेलिजेंट ट्रैफिक मैनेजमेंट सिस्टम, जेह्ड़ा कि जम्मू दे अलग-अलग 13 थावां पर जेह्ड़ा ऐ ओह् इंस्टाल करी दित्ता गेआ। और सरकार ने एह् आखेआ कि कोई बी वायलेशन करग ते ट्रैफिक कर्मी जेह्ड़ा ऐ ओह् तुहानू निं आइयै फड़ग, पर थुआढ़े घर गै इक चलान पुज्जग, ओह्दे च रसीद होग, ओह्दे च एह् बी लिखे दा होग कि एह् चलान जेह्ड़ा ऐ ओह् केह् वजह कन्नै होएआ, कि तुसें हेलमेट निं पाई दी ही, कि तुसें जेह्ड़ी ऐ सीट बेल्ट निं पाई दी ही, और कोई रेड लाइट जंप कीती ऐ, केह् कुछ कीता ऐ, तां कि ध्यान रक्खने दी जरूरत ऐ। होर बी डिटेल थुआढ़े कन्नै सांझा करने कि कि'यां कि'यां जेह्ड़ी ऐ होर 13 लोकेशनां कड़ियां न, जेह्दे च जेह्ड़ा ऐ विक्रम चौक दे इलावा 13 होर केह्ड़ी लोकेशनां न, जेह्दे च जेह्ड़ा एह् intelligent traffic management system install कीता। और लोकें गी आखना चाह्गे कि एह्दा जेह्ड़ा पालन ओह् तुस जरूर करो। एह् अपडेट जेह्ड़ा ऐ ओह् सारें आस्तै ऐ कि जम्मू दे लोकें आस्तै इक बड़ी बड्डी जानकारी जेह्ड़ी ऐ सांझा कीती ऐ ट्रैफिक विभाग ने कि जिन्ने बी लोक ट्रैफिक सिग्नल तो निकलदे न, खास तौर पर जेह्ड़े कि मुख्य चौक न जम्मू दे, उं'दे बिच जेह्ड़े कैमरे न ओह् इंस्टाल करी दित्ते गे न। हून सरकार दा एह् आदेश ऐ कि जेह्ड़े बी लोक न, हून जेह्ड़ी एह् खास तौर पर दो लाइनां होंदियां न, एह्दे गै पिच्छे रौह्न। और एह् जेह्ड़े कैमरे इंस्टाल कीते दे न, एह्दा मकसद एह् ऐ कि लोक ट्रैफिक जेह्ड़ा ओह्दे नियमां दा पालन करन। ते ओह्दे लेई हून जम्मू ते कश्मीर दी सरकार जेह्ड़ी ऐ स्ट्रिक्ट ऐ। पैह्लें बी न्यूज़ 18 दे माध्यम कन्नै असें तुहानू दस्सेआ हा कि कि'यां सरकार जेह्ड़ी ऐ इक इंटेलिजेंट ट्रैफिक मैनेजमेंट सिस्टम जेह्ड़ा ऐ ओह् जम्मू च इंस्टाल करा दी। ओह्दे च तेजी कन्नै कम्म जेह्ड़ा सरकार करियै चांह्दी ऐ कि लोक जेह्ड़े न ओह् ट्रैफिक रूल की पालना जेह्ड़ी न ओह् करन। ते ताईं अज्ज दी डेट च जेह्ड़ा एह् आदेश आया हा, उस तो बाद हून लोक दिक्खा दे बी हैन। दिक्खो, जि'यां पैह्लें गै लोक जेह्ड़े न, जेह्ड़ी दो लाइनां बनी दी ऐ, ओह्दे गै पिच्छे जेह्ड़े न रुके दे न। एह्दे तुहानू दस्सी ओड़चै कि जम्मू दा विक्रम चौक, एह्दे इलावा Asia Inn gate, railway crossing, डिवकॉम office, Indira चौक, एह्दे इलावा शकुंतला चौक, विजिलेंस रोटरी, आमफला चौक, हाई कोर्ट, जानीपुर, जीवल चौक, वाल्मीकि चौक, गुज्जर नगर चौक, आरबीआई टर्निंग और मेन स्टाप गांधी नगर, एह् 13 लोकेशनां जेह्ड़ियां न ओह् फिलहाल दे लेई इंस्टाल की जेह्ड़ा ओह्दी शुरुआत कीती गेदी ऐ। और लोक बी अस दिक्खै करदे आं, इक अवेयरनेस जेह्ड़ी ऐ लोकें च काफी बनी गेदी ऐ। सब तो पैह्ली चीज तुहानू दस्सी ओड़चै कि सरकार ने कि जेह्ड़ा इंटेलिजेंट ट्रैफिक मैनेजमेंट सिस्टम बनाया, ओह्दे च कैमरे और एह्दा जेह्ड़ा सिंक्रोनाइजेशन ऐ ओह् इन्ना जबरदस्त ऐ कि जेह्ड़े सिग्नल न ओह् जि'यां कि जेह्ड़े इत्थै लाल जां ग्रीन होङन, उसदे स्हाब नाल चलङन। और दूआ, जिसलै बी किसे दा चलान होग ते ओह्दी इक जेह्ड़ी फोटो ऐ, फोटोग्राफ, ओह् जेह्ड़ी ऐ सिद्धा खिच्ची जाग और उस तो बाद सिद्धा जेह्ड़ा ऐ उन्नै उस व्यक्ति गी चलान जेह्ड़ा ऐ घर आई जाग। हून किसे गी बी, जि'यां पैह्लें ट्रैफिक कर्मी फोटो खिचदे हे, फोटो बी खिच्चने दी जरूरत निं ऐ। एह् ऑनलाइन फोटो जेह्ड़ी ऐ ओह् खिचोई जाग। कैमरे जेह्ड़े न ओह् जगह थावां थावां पर इंस्टाल करी दित्ते न। और जिन्ने बी लोक ऐ उ'नें इ'यै आखेआ जा करदा ऐ कि तुस लोक जेह्ड़े ओ ट्रैफिक दे नियमां दा सख्ती के पालन करो, क्योंकि एह् साढ़े के भले आस्तै, क्योंकि अस दिक्खने आं कि लगातार ट्रैफिक मैस जिसलै होंदा ते उसलै केईं सारे एक्सीडेंट बी होंदे। हून केईं सारे लोक जेह्ड़े न ओह्दी अवहेलना जिसलै करदे न ते किस अपनी इक व्यक्ति दी गलती दी बजह नाल केईं सारे होर लोक बी सफर करदे न। ताईं अज्ज दी डेट च सरकार ने आदेश, एह् जेह्ड़ा ऐ फैसला लेआ हा कि इंटेलिजेंट ट्रैफिक मैनेजमेंट सिस्टम जेह्ड़ा ऐ उसी अस इंस्टाल करिए। और हल्ली बी अस दिक्खने आं केईं सारे ऐसे लोक न जेह्ड़े कि एह् दिक्खो, जि'यां दो पट्टी जेह्ड़ी ऐ ओह्दा फॉलो नेईं करदे। और अज्ज दी डेट च अगर अस गल्ल करचै ते अगर ट्रैफिक दे नियमां दा पालन कोई नेईं करदा ते ओह्दे खिलाफ बड्डी कार्रवाई जेह्ड़ी कीती जाग। में 13 चौक जेह्ड़े तुहानू दस्से न, ओह्दा जेह्ड़ा सख्ती कन्नै तुस ध्यान रक्खो कि एह् 13 चौक जेह्ड़े न हून एक्टिव होई गेदे न। इंटेलिजेंट ट्रैफिक मैनेजमेंट सिस्टम, और एह्दा जेह्ड़ा कमांड सेंटर ऐ ओह् जम्मू म्युनिसिपल कॉरपोरेशन और ट्रैफिक विभाग ने जेह्ड़ा ओह् बनाया, जेह्दे च जिन्ने बी लोक जेह्ड़े कि इस क्रॉस जेह्ड़े वायलेशन करदे न ट्रैफिक दी, उं'दे खिलाफ कड़ी कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह् कीती जानी ऐ। और ताईं सरकार ने पैह्लें गै आखेआ कि तुस सारे लोक जेह्ड़े पूरे अवेयर होइयै एह् कम्म जेह्ड़ा ऐ करो। और दिक्खो तुस, जि'यां में विक्रम चौक मौजूद आं ते विक्रम चौक च बी केईं सारे ऐसे लोक न जेह्ड़े कि हल्ली बी वायलेशन करा करदे न, पर हून सरकार ने एह् आखेआ कि ट्रैफिक कर्मी होए जां ना होए, कोई चलान करा दा होए जां नेईं करा दा होए, पर तुहानू जेह्ड़ा चलान ओह् घर गै पुज्जी जाग। ताईं तुस चांह्दे ओ कि चलान तों बचे जां फिर लोक इक ट्रैफिक दी जेह्ड़ी व्यवस्था ऐ ओह् दुरुस्त होनी चाहिदी जम्मू च, ओह् किते ना किते सरकार एह् आखदी ऐ कि सारे लोक जेह्ड़ा ऐ इक ट्रैफिक नियमां गी अगर पालन करगे ते ओह् साढ़े आस्तै गै शैल होना, साढ़े आस्तै गै स्हेई होना। साफ तौर पर संदेश एह् देने दी कोशिश अस बी करा करने आं कि 13 चौक जेह्ड़े कि में पैह्लें बी दस्सेआ, ओह्दे च विक्रम चौक ऐ, ओह्दे च जीवल चौक ऐ, ओह्दे च जेह्ड़ा एशिया इन गेट ऐ, रेलवे क्रॉसिंग ऐ, डिवकॉम ऑफिस, इंदिरा चौक जेह्ड़ा ऐ, शकुंतला चौक, विजिलेंस रोटरी, अम्फला चौक, हाई कोर्ट जम्मू, जानीपुर, जीवल चौक, वाल्मीकि चौक, गुज्जर नगर चौक, आरबीआई टर्निंग और मेन स्टाप गांधी नगर। एह् जेह्ड़ियां न लोकेशन न, 13 ऐसे जेह्ड़े पॉइंट न जिन्ना कि फिलहाल दे लेई इंटेलिजेंट ट्रैफिक मैनेजमेंट सिस्टम जेह्ड़ा इत्थै इंस्टॉल कीता गेआ। और हल्ली बी जेह्ड़े लोक वायलेशन करा करदे न, ओह् ध्यान रक्खन कि एह् जेह्ड़ा एह्दे खिलाफ जेह्ड़ी ऐ बड्डी कार्रवाई जेह्ड़ी ऐ ओह् कीती जाग। और अगर वायलेशन होंदी ऐ ते उन्हां सारें लोकें गी घर जेह्ड़ा ऐ मैसेज आएगा और ओह्दे च एह् बी लिखे दा होएगा कि वायलेशन जेह्ड़ी ऐ केह् कारण होई ऐ, कि तुसें सीट बेल्ट निं पाई ही, कि तुसें हेलमेट निं पाई ही, पैह्ले आह्ले ने निं पाई दी ही, पिच्छे आह्ले ने निं पाई दी ही। एह्दे इलावा रेड लाइट जेह्ड़ी ऐ ओह् तुसें जंप कीती ऐ जां फिर कोई होर वायलेशन तुसें कीती ऐ, इन सारी चीज़ां दा जेह्ड़ा संज्ञान ऐ ओह् कैमरा गै लवग। और एह् त्री अक्ख जेह्ड़ी ऐ जम्मू दी हून सुरक्षा करग। और जेह्ड़ी ऐ साफ तौर पर इ'यै प्रयास जेह्ड़ा कीता करदा ऐ कि सारे लोक जेह्ड़े न ओह् पूरे तरीके कन्नै जेह्ड़े न ओह् ध्यान रक्खन कि जेह्ड़ा इंटेलिजेंट ट्रैफिक मैनेजमेंट सिस्टम ऐ ओह् जम्मू च इंस्टॉल करी दित्ता गेआ और कोई बी जेह्ड़े व्यक्ति ऐ ओह् इस वायलेशन दी वायलेशन ना करे किसी भी ट्रैफिक नियम दी, क्योंकि ओह्दे खिलाफ जेह्ड़ी ऐ बड्डी कार्रवाई कीती जाग। और इस लेई 13 चौक जेह्ड़े एक्टिव होए न, ओह् सरकार गी आखा करदी ऐ कि सारे लोक जेह्ड़े न इन नियमां दा पालन बी करन। साफ तौर पर डोगरी ग्राउंड रिपोर्ट दा अज्ज दा साढ़ा मकसद एह् ऐ कि तुसें सारे लोकें गी अवेयर बी कीता जाए कि कि'यां सरकार जेह्ड़ी traffic intelligent management system install करी चुकी दी ऐ और सारे लोक जेह्ड़े न इन नियमां दा सख्ती गै पालन करो, नेईं ते त्री अक्ख जेह्ड़ी जम्मू एह् जेह्ड़ी लग्गी दी ऐ ट्रैफिक दी, ओह्दी बजह कन्नै तुहानू चलान बी I सकदा ऐ और एक्सीडेंट दा घाटा होए, ओह्दे च कमी आए, ओह्दे आस्तै गै एह् जेह्ड़े प्रयास कीते जा करदे न, थुआढ़ा बी सैह्योग जेह्ड़ा ऐ काफी ज़्यादा एह्दे च लोड़चदा ऐ। फिलहाल दे लेई डोगरी ग्राउंड रिपोर्ट तो देओ इजाज़त। धन्यवाद। न्यूज़ 18 जम्मू दे डोगरी प्रोग्राम च थुआढ़ा परतियै स्वागत ऐ। और अज्ज अस थुहानू लेई आए आं सांबा जिले दे सांबा मानसर उधमपुर रोड उप्पर। और पिछले दिनें दी अगर गल्ल करचै ते इस रोड पर जेह्ड़ी कानवाई जेह्ड़ी ट्रकें दी ओह् रोकी गेदी ऐ और जेह्ड़े ड्राइवर न उ'नें सारी काफी दिक्कतां जेह्ड़ियां ओह् आवा करदियां। इं'दा एह् गलाना ऐ कि 20 तरीक दा इ'नेंगी रोकी गेदा, लेकिन ओह्दा दस्सेआ निं गेआ कि की सानू रोकेआ गेआ। और इ'नेंगी खाने पीने दे कन्नै कन्नै इत्थै रौह्ने दी काफी सारी जेह्ड़ी दिक्कत आवा करदी ऐ। साढ़े कन्नै बड़े सारे ड्राइवर जेह्ड़े बने न, जि'नें समान लेइयै जि'नें कश्मीर पुज्जना ऐ, लेकिन इत्थै उ'नेंगी 20 तरीक दा रोकेआ गेदा और इ'नेंगी बड़ी सारी दिक्कत आवा करदी ऐ। साढ़े कन्नै बड़े सारे ड्राइवर जेह्ड़े बने न, इं'दे कन्नै अस गल्ल करचै कि कुछ दिक्कत आवा करदी ऐ और कदूं दे तुस इत्थै रुके दे ओ? ਭਾਅ ਜੀ, 20 ਤਰੀਕ ਰਾਤ ਨੂੰ ਅਸੀਂ ਆਏ ਸੀਗੇ ਇੱਥੇ। ਸਾਡੇ ਕੋਲੇ ਛੋਟੀ ਗੱਡੀ ਆ 407, ਦੋ ਜਣੇ ਅਸੀਂ ਇੱਕ ਗੱਡੀ ਦੇ ਵਿੱਚ ਬੰਦੇ ਆ ਜੀ, ਠੀਕ ਆ ਜੀ। ਨਾ ਸੌਣ ਨੂੰ ਆ, ਨਾ ਖਾਣ ਨੂੰ, ਨਾ ਪੀਣ ਨੂੰ। ਜਿਹੜੇ ਪੈਸੇ ਅਸੀਂ ਲੈ ਕੇ ਆਏ ਸੀ, ਉਹ ਸਾਰੇ ਪੈਸੇ ਸਾਡੇ ਮੁੱਕ ਚੁੱਕੇ ਆ। ਇੱਥੇ ਨੇੜੇ ਤੇੜੇ ਏਟੀਐਮ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੋ, ਇਹ ਕੁਝ ਨਹੀਂ ਦੱਸਦੇ। ਔਰ ਰਾਤ ਨੂੰ ਗੱਡੀ ਕ੍ਰਾਸ ਹੋ ਰਹੀ ਆ, ਜਾ ਰਹੀ ਆ, ਜਿਹੜੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਜਾਣਦੇ ਆ ਜਾਂ ਇਹਨਾਂ ਦੇ ਪੈਸੇ ਲੈ ਕੇ ਕੱਢਦੇ ਆ, ਪਤਾ ਨਹੀਂ। ਦੀ ਗੱਡੀ ਨੂੰ ਇੰਨੀ ਦਿੱਕਤ ਆ, ਬਾਥਰੂਮ ਵਗੈਰਾ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੈ ਇੱਥੇ ਸੁਵਿਧਾ, ਪਾਣੀ ਪੀਣ ਨੂੰ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਢਾਬੇ ਵਾਲੇ ਪੈਸੇ ਪੂਰੇ ਮੰਗ ਰਹੇ ਆ, ਪਾਣੀ ਭਰਨ ਨੂੰ ਨਹੀਂ ਦਿੰਦੇ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਲ ਪੁੱਛੀਏ ਤਾਂ ਪਾਣੀ ਕਹਿੰਦੇ ਹੈ ਨਹੀਂ ਸਾਡੇ ਕੋਲੇ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪੁੱਛੀਏ ਜਾ ਕੇ ਵੀ ਭਾਜੀ ਕਦੋਂ ਛੱਡੋਗੇ, ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਕੁਝ ਵੀ ਪਤਾ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ, ਉੱਪਰ ਤੋਂ ਆਏਗੀ ਤੇ ਦੱਸਾਂਗੇ। ਜਿਹੜਾ ਬੰਦਾ ਪਿੱਛੋਂ, ਜਿਹਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ, ਉਹ ਪਿੱਛੋਂ ਆਉਂਦਾ ਗੱਡੀ ਲੈ ਕੇ, ਇੱਥੇ ਆਉਂਦਾ ਗੱਡੀ ਲੈ ਕੇ, ਉਹਨੂੰ ਕੁੱਟਮਾਰ ਕਰਦੇ, ਉਹਨੂੰ ਥੱਲੇ ਭੇਜ ਦਿੰਦੇ ਆ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਕੁੱਟਮਾਰ ਕਰਕੇ ਉਹਨੂੰ ਥੱਲੇ ਭੇਜ ਦਿੰਦੇ ਆ। ਉਹ ਵਿਚਾਰਾ ਨਾ ਹਸਪੀਟਲ ਜਾਣ ਜੋਗਾ, ਨਾ ਕਿਸੇ ਖੜਨ ਜੋਗਾ, ਉਹ ਥੱਲੇ ਬੈਠਾ ਰੋਈ ਜਾਂਦਾ ਬੰਦਾ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਇੱਥੇ ਕੋਈ ਸੁਣਵਾਈ ਨਹੀਂ ਹੈਗੀ, ਨਾ ਇਹ ਦੱਸ ਵੀ ਕਦੋਂ ਜਾਣਾ, ਕਦੋਂ ਆਉਣਾ। ਮੇਰਾ ਈ-ਵੇ ਬਿੱਲ 24 ਤਰੀਕ ਤੱਕ ਦਾ ਸੀ। 18 ਤਰੀਕ ਨੂੰ ਮੈਂ ਗੱਡੀ ਗੁੜਗਾਉਂ ਤੋਂ ਭਰ ਕੇ ਲਿਆਇਆ। ਮੇਰੇ ਕੋਲ ਮਿਲਟਰੀ ਦਾ ਮਾਲ ਆ, ਮਿਲਟਰੀ ਕੈਂਟ ਦਾ, ਔਰ ਮਿਲਟਰੀ ਕੈਂਟ ਦੀ ਗੱਡੀ ਵੀ ਇਹ ਛੱਡ ਨਹੀਂ ਰਹੇ। ਬੋਲ ਰਹੇ ਜੀ ਉੱਪਰੋਂ ਫੋਨ ਕਰਵਾਓ, ਉੱਪਰ ਵਾਲੇ ਕਹਿੰਦੇ ਜੀ ਇਹ ਛੱਡਦੇ ਨਹੀਂ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਲੇਕਿਨ ਬੰਦੇ ਨੂੰ ਕੁਛ ਤਾਂ ਦੱਸੋ ਵੀ ਹਾਂ ਭਾਈ ਜਾਵੇ ਜਾਂ ਨਹੀਂ ਜਾਵੇ। ਕਿਸੇ ਪਾਸੇ ਕੋਈ ਖੜਨ ਨੂੰ ਥਾਂ ਨਹੀਂ ਹੈ, ਨਾ ਖਾਣ ਨੂੰ, ਨਾ ਪੀਣ ਨੂੰ। ਜਿਹੜੇ ਪੈਸੇ ਲਿਆਂਦੇ ਸੀ ਉਹ ਵੀ ਮੁੱਕ ਗਏ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਇੱਥੇ ਸਮਾਨ ਲੈਣ ਜਾਈਏ 2-2 ਕਿਲੋਮੀਟਰ, ਨਹਾਉਣ ਨੂੰ ਪਾਣੀ ਨਹੀਂ ਹੈਗਾ, ਠੀਕ ਹੈ ਜੀ। ਤੇ ਮੁੜ ਪਰੇਸ਼ਾਨੀ ਪੂਰੀ ਹੈ ਜੀ ਇਸ ਟਾਈਮ, ਨਾ ਇਹ ਦੱਸਦੇ ਆ ਕੁਛ। बिल्कुल, इ'नेंगी जेह्ड़ा ऐ कि एह् बी निं दस्सेआ जा करदा कि तुहानू की रोकेआ गेआ और कदूं छड्डेआ जाग और परेशानी जेह्ड़ी ऐ ओह् दिनों दिन इं'दी बधदी जा करदी ऐ। आप कहाँ से हैं? सर, हम श्रीनगर से, सर। अच्छा, कहाँ से आए हैं और कहाँ जाना है? गाड़ी कितने दिन से फंसी हुई है, क्या दिक्कत आ रही है आपको? सर, मैं जालंधर से लोड किया मैंने सर, 21 तारीख शाम 6 बजे मैं यहाँ रुक गया। 21 तारीख से शाम तक यहाँ से आ चुके 7 दिन। मैं अभी यहाँ से निकल नहीं पाया था, क्योंकि यहाँ बोलते हैं शाम को छोड़ेंगे, सुबह को छोड़ेंगे, कल शाम को छोड़ेंगे। आज काम, रोड का काम चलता है, कभी नहीं। मगर यहाँ तो इस वक्त इस लोकेशन पर कोई हिसाब नहीं है, कोई अच्छा लोकेशन नहीं है। क्या यहाँ कोई एटीएम सुविधा नहीं है, ना यहाँ कोई पानी का नहीं, यहाँ कोई बाथरूम का नहीं, बहुत यहाँ कोई नेटवर्क भी नहीं चलता, कोई मेडिकल वेडिकल नहीं है यहाँ पर। यहाँ पर बहुत ही मुश्किल हो गया। हमको रिक्वेस्ट करते हैं एडमिनिस्ट्रेशन से, हमको छोड़ दो। जो ज़्यादातर ट्रक हैं वो कहाँ को जाने वाले हैं और मैक्सिमम कश्मीर को जाने वाले हैं? हाँ, ऑल तो यहाँ तो श्रीनगर जाने वाले हैं। क्या क्या लोड है इनमें? कुछ सामान खराब होने वाला भी होगा ज़्यादा? उनमें मुख्तलिफ लोड है, कोई आलू गाड़ी है, कोई सब्जी वाला गाड़ी है, कोई या मुर्गा वाली गाड़ी है, कोई आइसक्रीम वाला गाड़ी है, कोई कपड़ा है, कोई परचून का है, मुख्तलिफ है, चावल वाले है, वो वही गाड़ी है यहाँ। वही, हाँ, हमको बस एडमिनिस्ट्रेशन से यही गुजारिश करता, हमको छोड़ दो, हमको अभी हो गया 7 दिन, हमको छोड़ दो प्लीज, हम रिक्वेस्ट करते हैं, हमको छोड़ दो। क्या आपको पता था कि 7 दिन जहाँ रोका जाएगा? आपके पास तो सिर्फ 2-3 दिन। तो हमको कहाँ पता है यहाँ 7 दिन, ये तो जालंधर से घर तक लगता है 24 घंटा, तो हमको आज हो गया यहाँ 8 दिन इधर ही हो गया। हमको क्या पता है यहाँ हम रोकेंगे, क्या रोकेंगे। और हमारी गाड़ी में यहाँ तो लोन भी देना है, बैंक भी है हमारे पास, कागज भी भर रहे हैं, हम कितना करेंगे? 15 दिन हो गया था जालंधर, हमको कहाँ इसमें ड्राइवर का तनख्वाह कहाँ से निकालेंगे हम? बिल्कुल, बिल्कुल। ये थे एक ड्राइवर जो कि कश्मीर को जा रहे हैं, जलंधर से आए थे, इनको बड़ी दिक्कत आ रही है। ते इस्सै चाल्ली साढ़े कन्नै इत्थै लोकल बी बने दे न और एह् अपनी फैमिली गी लेइयै जा करदे न। इ'नेंगी गल्ल करदे आं, क्या थुआढ़े कन्नै फैमिली बी ऐ? मेरे कन्नै फैमिली ऐ सर, मेरा नांऽ शौकत अली ऐ, में इत्थै अखनूर दा रौह्ने आह्ला ऐ। मेरे कन्नै बच्चे, बीवी ऐ कन्नै, ते मिगी अज्ज 8 दिन होई गे इत्थै फसे दे। नेईं कोई खान दी सुविधा, कोई कक्ख निं ऐ इत्थै। अज्ज गड्डी बिच नेईं सौने दी, सत्त बंदे गड्डी बिच, नेईं सौने दी जगह, नेईं कोई। में आखेआ अग्गें जेह्ड़ी मस्जिद ऐ उत्थै तक असें छोड़ी देओ, उत्थै रातीं सौने दा कोई बंदोबस्त असीं करगे, लेकिन इ'नें फाइल रक्खी दी, हल्ले तक फाइल दित्ती नेईं ऐ। 8 दिन हो गए अज्ज बंद सर, निक्के निक्के बच्चे, केह् करांगा, बच्चे मेरे खुद बमार ऐ ते में इत्थै अखनूर दा रौह्ने आह्ला ऐ। बाकी गड्डियां आंदी ऐ जांदी रौंह्दी ऐ, सब्जी आह्ली गड्डियां बाकी आंदी जांदी रेहियां, साढ़ी गड्डियां निं छड्डदे सर। गल्ल करचै, किन्ने ट्रक जेह्ड़े न, किन्नियां गड्डियां टोटल जेह्ड़ियां इत्थूं धोड़ी? बड़ी गड्डियां इत्थूं जेह्ड़ी ऐ, कम से कम ना रातीं दी 200-250 गड्डी पास हो गई ऐ साढ़े कोलू, 200-250 गड्डी गई ऐ, लेकिन साढ़ी गड्डी छड्डी नेईं ऐ हल्ले तक। कोई निं छड्डी थुआढ़ियां, उ'नें ओह् केह् छड्डा करदे न ते थुआढ़ियां केह्? पैसे लेई लेइयै छड्डदे करदे, होर केह् करदे? पैसे लेइयै छड्डदे गड्डियां, बाकी साढ़ी कोई गड्डी नहीं। हमारे पास पैसे नहीं, खाने के लिए, चाय पीने के लिए, बच्चों के लिए पैसे नहीं है, तो हम क्या करेंगे सर? हमारी कोई नहीं सुनता। अगर जो बात ड्राइवर बोलेंगे, उसकी बात आगे पहुंचती ही नहीं है, वो रास्ते में ही खत्म होती है। ड्राइवर अगर कुछ भी बोलेगा ना, उसकी बात आगे नहीं पहुंचती है। सबको बोलेंगे कि बड़ी गाड़ी वालों की गलती है, ट्रक वालों की गलती है। जब छोटी गाड़ी वाला भी गलती करेगा, जहां वो लगाएगा, लेकिन गलती किसकी है? बड़ी गाड़ी वालों की है। तुस केह् प्रशासन अग्गें केह् मंग करदे ओ? केह् असीं इ'यै मंग करदे आं, असें घर तक पजाओ। साढ़ी निक्की निक्की फैमिली ऐ, बच्चे बमार ऐ, असें घर तक पजाओ। जेह्ड़ी एह् माल खराब होआ दा, सड़ा करदा माल, गड्डियें दे उप्पर 15-15, 20-20 लक्ख रपेआ ऐ। जेह्ड़ी एह् केह् करगे मालक? इक इक 8-8, 9-9 दिन इक इक जगह ते बंद होग, ओह् केह् करने? ओह् बैंक ते कि'यां भरनी उ'नें अगले दी? सारे में हत्थ जोड़ के गुजारिश करना चांह्दे आं, असें घर तक पजाओ। हां। बिल्कुल। तुस सुना करदे इक ड्राइवर जेह्ड़े कि दस्सा करदे न कि अपनी फैमिली बी इं'दे कन्नै ऐ, इ'नें बी तकरीबन जेह्ड़े कि 20 तरीक दा जेह्ड़े इत्थै फसे न और लगातार अज्ज दा ध्याड़ी बी इत्थै कन्नै, लेकिन इ'नेंगी कोई जेह्ड़ा ऐ मैसेज निं जेह्ड़ा टाइम सिर दित्ता जंदा कि तुसें की रोकेआ गेआ और कदूं तुहानू छड्डना। और इं'दा एह् बी गलाना ऐ कि पानी दी दिक्कत आवा करदी ऐ इ'नेंगी, खाने पीने दी दिक्कत आवा करदी ऐ, मैडिकल दी जेह्ड़ी ऐ ओह् सुविधा नेईं ऐ, उसी लेइयै काफी परेशान होआ करदे न और एह् मंग करा करदे न जिला प्रशासन दे अग्गें और एलजी प्रशासन दे अग्गें कि जल्दी शा जल्दी कोई चुक्केआ ते सानू जेह्ड़ा ऐ इत्थूं जेह्ड़ा ऐ ओह् कड्ढेआ जा। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। ग्राउंड रिपोर्ट प्रोग्राम च तुं'दा स्वागत ऐ। इसलै अस पुज्जे दे आं कृषि विभाग कठुआ। तुस तस्वीरें दिक्खा करदे ओ कि इत्थै इक किसान जेह्ड़े काफी सारी तादाद च जेह्ड़े इत्थै खड़ोते न। तुसें सनाई ओड़चै कि जेह्ड़ा विभाग ऐ, 3 दिवसीय जेह्ड़ा इं'दा टूर जा करदा ऐ। एक्सपोजर जेह्ड़ा कुतै ना कुतै किसानें गी मिलना। और अज्ज काफी सारे किसान, जिले दी गल्ल करिए ते लगभग 3 दर्जन दे करीब जेह्ड़े किसान न, ओह् अज्ज जाने आस्तै त्यार न। अधिकारी जेह्ड़े विभाग दे साढ़े कन्नै जुड़ा करदे, इ'नेंगी पुच्छने आं कि किन्ना फायदेमंद रौह्ना ऐ किसानें आस्तै। जी सर, किन्ना प्रोग्राम ऐ, कुत्थै कुत्थै किसानें जाना ऐ, किन्ना फायदेमंद रौह्ना किसानें आस्तै? हां, एह् 30 फार्मर जेह्ड़े न साढ़े, एह् जा दे न एक्सपोजर विजिट उप्पर। तो एह् पैह्ले दिन करतारपुर, जेह्ड़ी साढ़ी इंडो इजराइल दी सीडलिंग ग्रोइंग दी नर्सरी ऐ, तो कोई बी जेह्ड़ी खेतीबाड़ी ऐ, ओह् स्टार्ट होंदी साढ़े बीज कोला ते सीडलिंग कोला। तो बीज दा अजकल हाइब्रिड सीड ने, इक इक बीज दी कीमत ऐ। पैह्लें ते नार्मल बीऽ होंदा हा, ओह् मुट्ठां भरियै लोक सुट्टी ओड़दे हे छिट्टै, कोई ओह्दा इन्ना जम्मेआ नेईं जम्मेआ। ते जेह्ड़ा अजकल दे हाइब्रिड सीड ने, बड़े मैंह्गे न। फार्मर अपने बड़ी मुश्कल कन्नै जेह्ड़ा बीऽ इक पैकेट होंदा 20-25 बीऽ गिने, बाह्र लखोए दा होंदा 20 बीऽ न, 25 बीऽ न जां 30 बीऽ न, तो उ'नेंगी 100% कि'यां उगाया जा और इक अच्छी नर्सरी त्यार कीती जा, ओह्दे आस्तै इं'दा जेह्ड़ा ट्रेनिंग होनी ऐ। इंडो इजराइल जेह्ड़ी साढ़ी सारें कोला बड्डी नार्थ इंडिया च ऐ, करतारपुर, उत्थै। ते केह् लगदा कि नई क्रांति आग कुतै ना कुतै एह्दे कन्नै? बिल्कुल, पूरे जेह्ड़े सीडलिंग ग्रोइंग च इ'यां बी साढ़ी जेह्ड़ी डिस्ट्रिक्ट ऐ, तुसें में इस माध्यम कन्नै सनाना चाहां कि इस साल हून तक अस 9.5 लक्ख सीडलिंग इस डिपार्टमेंट प्लस जेह्ड़े साढ़े फार्मर सीडलिंग उगांदे न, उ'नेंगी अस, उं'दे थ्रू अस इस डिस्ट्रिक्ट च हाइब्रिड सीडलिंग बंडी चुके दे आं। इस साल गै साढ़ा टारगेट जेह्ड़ा ऐ, ओह् 12 टू 13 लक्ख ऐ, जेह्ड़ा पिछले साल कोला सिद्धा गै डबल ऐ। इस च गै बी जेह्ड़ी इनकम जेह्ड़ी होई फार्मर्स दी सीडलिंग, ओह् बी डबल कोला ट्रिपल होई। और एह् नमां इक जेह्ड़ा जत्था जा दा ऐ, एह् बी ओह् सिक्खी आओ। एह् सारा बड़ा फायदेमंद रौह्ना और बड़ा अच्छा रौह्ना ऐ, बड़ा बधिया रौह्ना। जी बिल्कुल, इ'नें अधिकारी हे विभाग दे, इ'नें बी सनाया कि काफी फायदेमंद जेह्ड़ा, कुछ ना कुछ नमीं चीजां सिक्खने गी लब्भनियां। कुछ किसान बी साढ़े कन्नै जुड़ा करदे आ, इ'नें गी पुच्छने आं। जी सर। हां जी, मेरा नांऽ ऐ सुभाष चंद्र शर्मा, माला पंचैत, विलेज गरनैड़ी ऐ। जि'यां सारें कोला पैह्लें में थुआढ़ा मीडिया आह्लें दा बहुत बहुत आभारी ऐं। सैकंड पर साढ़े चीफ साहब ने जेह्ड़ा बी एह् जा दा ऐ टूर, किश ना किश सिक्खियै गै औङन। जि'यां जनाब ने बोलेआ, चीफ साहब ने, भी पैह्लें अस मुट्ठां दे मुट्ठां बीऽ खलारी ओड़दे हे, ते हून नमें जेह्ड़े हाइब्रिड दे बीऽ आवा दे न, उसी अस इक इक बीऽ दी वैल्यू ऐ और इक इक बीऽ कन्नै अस उसी करने दे होर जेह्ड़े नमें तरीके न, जरूर अस जि'यां जनाब भेजन, तो ओह्दे कन्नै अस किश ना किश सिक्खी औगे। एह्दे च कोई दो राय निं ऐ। और डिपार्टमेंट दी तरफ दा में सारें कोला बड्डा धन्यवाद करङ। और साढ़े कन्नै मेन साढ़े चीफ साहब, मरौरी साहब, फ्ही चौहान साहब, रवि चौहान साहब न जेह्ड़े अच्छे कोआर्डिनेटर और अच्छे आर्गेनाइजर न। ते में जेह्ड़े साढ़े करसान भाई जा दे न कन्नै, में इ'नेंगी इक रिक्वेस्ट करना चाह्ङ कि अपना थोह्ड़ा देहा डिसिप्लिन बनाए रक्खन, जेह्दे कन्नै जेह्ड़ी बी संस्था च अस जाचै, उत्थुआं कोई बुरा नांऽ निं मिलै सानूं, अच्छा इक नाम कमाइयै औचै, जेह्दे कन्नै अगर कोई नैक्सट बी जनाब इन्नी कार्रवाई करियै सब किश भेजदे न, तां ओह्दा असें अपना फायदा उठाना चाहिदा ऐ। और में फिर दोबारा इ'यै रिक्वेस्ट करङ अपने जेह्ड़े जा दे न बेचारे करसान भ्राऽ, हत्थ जोड़ियै रिक्वेस्ट करङ भी कोई गलत कार्रवाई निं होनी चाहिदी। बस इ'यै। बिल्कुल, स्थानीय किसानें ने आखेआ कि काफी फायदेमंद रौह्ने आह्ला साढ़े आस्तै। नमीं तकनीकां जेह्ड़ियां न, बाह्र दी गल्ल करिए ते जम्मू कश्मीर दे बाह्रले राज्यें च काफी जेह्ड़ी तकनीक ऐ, ओह् बी उत्थै सिक्खने गी लब्भनी ऐ। गल्ल करने आं इत्थूं स्थानीय जेह्ड़े वाइस चेयरमैन न डीडीसी दे, उं'दे कन्नै गल्ल करने आं, ओह् बी इत्थै मौके पुज्जे दे न। जी सर, केह् दिखदे ओ, किसानें आस्तै किन्ना फायदेमंद रौह्ना ऐ? एह् भारत सरकार दा इक बड़ा बड्डा मिशन ऐ, क्योंकि सरकार जदूं दी बनी दी ऐ, एह् किसानें आस्तै अच्छे अच्छे कदम, नई टैक्नोलाजी लेइयै आ दी ऐ। ते जेह्ड़ा एक्सपोजर टूर ऐ, ते जिन्ने बी साढ़े किसान भ्राऽ जा दे न, इक बड़ा फायदेमंद ऐ कि बाह्र जाइयै एह् उत्थे दे किसानें कन्नै मिलङन। उत्थे दा, जि'यां पंजाब साढ़ा इक हब ऐ एग्रीकल्चर दा बड़ा बड्डा, उत्थे जाइयै नई टैक्नोलाजी सिक्खी आङन, उत्थे जाङन। इवन के एह् सरकार ऐ जेह्ड़ी, इ'नें सानूं बी ट्रेनिंग भेजेआ, असें तेलंगाना भेजे इक हफ्ते ताईं, जिन्ने बी चेयरमैन, वाइस चेयरमैन, डीडीसी, इ'नें सानूं एक्सपोजर टूर आस्तै, और असें बी बड़ा किश सिक्खेआ, क्योंकि इक दूए दी स्टेट च जागे ते अस कुछ सिक्खी आगे। ते में आखना कि साढ़े किसान भ्राऽ जेह्ड़े साढ़े जय जवान ते जय किसान दोनों रीढ़ दी हड्डी न देश दी, ते एह् किसान जाइयै उत्थै जाङन और उत्थों जेह्ड़े बी साढ़े भ्राऽ जा दे न, एह् सिक्खियै, और जेह्ड़े साढ़े इत्थै किसान न, उ'नें सारें गी बी सनाङन, दसङन कि उत्थै एह् टैक्नोलाजी ऐ, इस किस्म दा सिस्टम ऐ। ते इक बड़ा बड्डा भारत सरकार दा इक मिशन ऐ कि किसानें गी जेह्ड़ा सशक्त करना, मजबूत करना, क्योंकि किसान साढ़ा ऐ, एह् देश दी तुसें अन्नदाता। अन्नदाता ऐ। ते किसान साढ़ा अग्गें जाएगा ते साढ़ा देश बी बड़ा उप्पर अग्गें जाएगा। साढ़े कन्नै साढ़े एग्रीकल्चर दे चीफ साहब खड़ोते दे, साढ़े डिस्ट्रिक्ट अफसर खड़ोते दे, सारे एग्रीकल्चर दे साढ़े जितने बी साढ़े इत्थै एम्प्लॉय न, साढ़े भ्राऽ न, एह् बी पूरे दमखम कन्नै लग्गे दे न। ते अस एग्रीकल्चर आह्ले किसान, अस सारे रलियै ते किसानें आस्तै होर बेहतर, समाज आस्तै होर बेहतर करी पाचै, साढ़े इ'यो प्रयास न, भारत सरकार दे इ'यो प्रयास न। मोदी साहब दा बड़ा क्लीयर फंडा ऐ कि किसानें गी पूरा फुल फ्लैज ताकतवर बनाना ऐ। ते अज्ज किसान जा दे न, और में किसान भ्राऽ, साढ़े बजुर्ग जेह्ड़े बी साढ़े भ्राऽ जा दे न, में इ'नेंगी बी आखगा कि जेह्ड़ा तुस उत्थों एक्सपीरियंस लेई आगे, ओह् इत्थै बी शेयर करना। साढ़े जेह्ड़े इत्थों दे किसान न, उ'नेंगी बी एह् दस्सङन जरूर। ते में इन्ना ही आखगा। जै हिंद, जै भारत। बिल्कुल, एह् रघुनंदन सिंह बबलू होरें ने बी आखेआ कि जेह्ड़े किसान जा करदे न, कुतै ना कुतै जेह्ड़ी तकनीकां उत्थै सिक्खी आन ते अपने लोकें दे बिच आइयै उसी शेयर करन, तां टूर दा असली जेह्ड़ा मकसद ऐ, ओह् पूरा होई सकै। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई कठुआ तो रणजीत सिंह। तुस दिक्खा दे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी दा आधार शिविर रणसू शिवखोड़ी और ओह्दे कन्नै बस्सने आह्ले लोक अज्ज कनेहा जीवन जेह्ड़ा ऐ ना ओह् जीआ दे न, ओह्दे उप्पर गै तफसीलात गल्लबात करने आस्तै रणसू दे गै बसनीकी न मेरे कन्नै, की के कन्नै आले दुआले दे जेह्ड़े रणसू दे जेह्ड़े एरियाज न ओह् काफी ज्यादा पिछड़े होए एरियाज न। अज्ज बी उत्थै जेह्ड़ी ऐ डेवलपमेंट जेह्ड़ी ऐ नेईं पुज्जी सकी ऐ और दूर दराजी इलाके दा इलाका होने दे कारण जेह्ड़ा ऐ उत्थै जेह्ड़े लोक जेह्ड़े न अज्ज कोई बी अपना व्यापार जेह्ड़ा ऐ ओह् बेहतर तरीके कन्नै एस्टैब्लिश नेईं करी पाए न। अज्ज बी लोक जेह्ड़े न मूलभूत सुविधाएं गी तरसा दे न, स्वास्थ्य गी लेइयै रोआ दे न, शिड़कें गी लेइयै रोआ दे न और अपने रोजगार गी लेइयै लगातार जेह्ड़ियां न अधिकारियें उप्पर जेह्ड़ियां न समस्यां जेह्ड़ियां न सनांदे बी रौंह्दे न और हर इक राजनेता दे दरवाजे पर जाइयै जेह्ड़ा ना गुहार लांदे न कि साढ़े इलाके दी बी डेवलपमेंट जेह्ड़ी ऐ कीती जा। मेरे कन्नै रणसू शिवखोड़ी दे गै बसनीकी न, इं'दे कन्नै गल्लबात करने आं। पूरी तफसीलात दस्सेओ, अपना नांऽ जरूर दस्सेओ और मिगी दस्सेओ कि थुआढ़ा एरिया केह्ड़ा ऐ और केह् केह् जेह्ड़ी ऐ दिक्कत आवा दी, की के देश दे अलग-अलग कोने थमां टूरिस्ट यात्री जेह्ड़े न उत्थै औंदे भोले बाबा दे दर्शन करने आस्तै। थुआढ़ा बी रोजगार जेह्ड़ा ऐ उत्थां दे, ओह् उत्थै गै जेह्ड़ा डिपैंड ऐ, माड़ा मुट्टा जेह्ड़ा चला दा। लेकिन इलाके अज्ज तक पिछड़े क्यों न? क्यों उत्थै डेवलपमेंट नेईं होई सकी ऐ? शिड़कें उप्पर क्यों अज्ज तुस गल्लबात करा दे? शिड़कां अजें तकर निं सुधरी पाइयां थुआढ़ियां। बहुत बहुत शुक्रिया मैं थुआढ़ा, इत्थै जनाब ने तुसेंगी बुलाया, साढ़े मौका दित्ता। मैं रणसू शिवखोड़ी अपना पोरा कोटला, मोड़ा लोअर कोटला, एसटी बस्ती झोट गला दा रैह्ने आह्ला। साढ़ा मसला एह् ऐ कि उत्थै जिन्ने बी टूरिस्ट जांदे न ते बाकी घोड़े आह्लें दी समस्या एह् ऐ कि बेचारे जेल्लै उत्थूं रोड ते अस जे बड़े ना, 38 रोड जेह्ड़ा जांदा साढ़ा, ओह् ते चलो रोड बनेआ, ओह् रोड दे उप्पर जांदे। आस पास जेह्ड़े मतलब गली कोचे दे जेह्ड़ा इक रोड ऐ, असें केईं बार रखाया उसी, जेह्ड़ा अपना सैन मोड़ तों लेइयै सूइयां तक असें केईं बार रखाया। ओह् कच्चा रक्खेआ असें नरेगा बिच, जेल्लै पानी दी बरसाती, बड़ी बरसात कन्नै होने कन्नै ओह् ढो गेआ। अज्ज बी केईं बारी घोड़े आह्ले बेचारे मैनू कहा करदे कि जनाब तुस जेल्लै बी जांदे ओ डीसी मैडम कोल जां किसे कोल जाओ, रस्ते दा कम्म लोआई देओ, साने गी रातीं अंधेरे बिच जाने आं ते असेंगी बड़ी जबरदस्त मुश्कल पौंदी ऐ। ते ओह् रस्ता जेह्ड़ा बड़ी खस्ता हालत ऐ। ते मैडम जी गी असें आखेआ, बाकी बी हुकाम गी असें सारे गै आखेआ, अपने पंचायत दे डीडीसी साहब गी बी आखेआ भाई कि रस्ते गी जेह्ड़ा ऐ बनाया जाए। एह् बाकी जेह्ड़े घोड़े आह्ले साढ़े जां बाकी जेह्ड़े रातीं दे तौर पर जेह्ड़े यात्रा करियै लोकल बंदे जांदे न, उ'नें गी काफी सारी तकलीफ दा ओह् मसला जेह्ड़ा ऐ बनदा ऐ। बिल्कुल, में तुं'दे कोला इक चीज जानने दी कोशिश करगा, जेह्ड़ा रियासी दी आखरी पंचायत ऐ, बिस्सी कालाकोट जेह्ड़ा जिसी अस आखने आं, दूर जेह्ड़ा अल्लेआ पंचायत जेह्ड़ी होई, उत्थै पीने दे पानी गी लेइयै बी लोक जेह्ड़े न रोज शिड़कें दे उप्पर गै दिक्खने आं। बिल्कुल जी, पानी दी ते बड़ी सारी जबरदस्त किल्लत ऐ पानी दी, क्योंकि ओह् पैह्ले कोई इक हौज बनाया उ'नें कोई किसे तरीके कन्नै, अज्ज तक ओह् हौज इ'यां खाली पेदे, बिल्कुल पानी दी कोई बिल्कुल समस्या कोई है ही नहीं। और साढ़ियां जेह्ड़ियां मावां भैनां ऐ, ओह् बड़ी दूर दराज दे अपने सिर उप्पर पानी चुक्क के अज्ज बी ओही पराना जेह्ड़ा 1947 तों लेइयै जेह्ड़ा साढ़ा चल रेहा पराना हिसाब कताब, ओही चल रेहा। साढ़े कोल कोई पानी नहीं ऐ, ना साढ़े कोल मिसाल के तौर बिजली दा कोई सिस्टम जेह्ड़ा इक में चलेआ कि बिजली जेह्ड़ी लग्गी, किते किते तार लान जोगी रेही दी ते बाकी बिजली आह्ला कम्म चला करदा। पानी दा ते बड़ा बुरा ही खस्ता हाल ऐ, पानी ते किते पुज्जेआ ही नहीं। ते पानी साढ़ी मां भैनां कम से कम 200-400 किलोमीटर तों पानी जाके आंदी ऐ। ओह् चश्मा शाइन दा पानी होंदा, ओह् बारिश दी वजह कन्नै थोह्ड़ा बहुत पानी जेह्ड़ा चश्मे तो होंदा, लेआंदे न। ते बाकी दूर दराज जाके 2-2 घैंटे, 4-4 घैंटे लगदे पानी आनन नू। ते बाकी साढ़ा ओही पराना खस्ते हाल ऐ, खस्ते हालात। साढ़ी रोजगार दा केह् जरिया ऐ थुआढ़े कोल उत्थां दा? की रोजगार दा काफी जी, पिछड़ा इलाका दिक्खेआ जंदा। रोजगार दा जनाब अली जेह्ड़ा साढ़ा पिछड़ा इलाका, असें बड़ा मतलब एह् जेह्ड़ा शिवखोड़ी जेह्ड़ा अपना जेह्ड़ा बाबा उत्थै केह् नां अपना शिवजी ऐ, शिवजी दी वसालत नाल साढ़ा जेह्ड़ा हून शरधालु जेह्ड़े आ रहे न, उसकी वजह नाल जेह्ड़े उत्थै दे साढ़े लोकल लोक ऐ, उ'नें गी काफी सारा मतलब एह् फायदा जो ऐ ओह् पुज्जेआ। ध्याड़ी दा 200-400 रपेआ अपना जेह्ड़ा ओह् रोजगार कमाया करदे। ते अस एह् चाह्न्ने आं कि टूरिस्ट जेह्ड़ा ऐ ओह् ज़्यादा तो ज़्यादा आए, बढ़ावा होऐ, बाकी आह्ले जेह्ड़े लोक जेह्ड़े साढ़े ओह् बी रोजगार हासल करन। ते घोड़ा कमेटी आह्ले जेह्ड़े मतलब ऐ कि कमेटी दी जेह्ड़ी घोड़ा कमेटी ऐ जां घोड़ा पिट्ठू ऐ, उ'नें गी रोजगार जेह्ड़ा ऐ ओह् ज़्यादा तो ज़्यादा मिल सके। बिल्कुल, थुआढ़ी मेजर जेह्ड़ी ऐ बड़ी ज़्यादा समस्या जेह्ड़ी रोड गी, बिजली पानी गी लेइयै। बिजली पानी गी लेइयै मेरी सब तो ज़्यादा अपील ऐ कि बिजली दा ते पानी दा जेह्ड़ा मसला ऐ सारा सब तो ज़्यादा जेह्ड़ा ऐ एह् ज़रूरी कम्म ऐ। एह् अग्गें गै में गौरमेंट तक अपनी इक अपील करना चाह्न्नां कि ओह् जेह्ड़ा उस इलाका जेह्ड़ा साढ़ा चोट गला एसटी बस्ती ऐ, इस वक्त बी असेंगी पानी दी जेह्ड़ी बारिश दा पानी खन्ने अस, बारिश दा पानी असें रुकी गै, असें रक्खे दे कैन च, ओह् बारिश कन्नै पानी आंदा ऐ, असें बारिश दा पानी पीने आं, असें कीड़ें आह्ला पानी पीने आं, बमार बी साढ़े जिन्ने बच्चे साढ़े बमार हो गए, सारा कोई हो गया, पानी दी साढ़ी बड़ी जबरदस्त किल्लत ऐ। बिल्कुल। ते इस वास्तै जनाब असें अपील करने आं कि पानी जेह्ड़ा ऐ साढ़ा जेह्ड़ा उत्थै मोड़ा चोट गला बिच जेह्ड़ा ओह् पजाया जाए। बाकी रोड दा जेह्ड़ा तुसें गी जनाब ने अस दस्सेआ कि अपना इक बैरी गाला टू इक अपना केह् नांऽ अलिया डीसी कालाकोट जना जि'यां जिक्र कीता, ओह् रोड रक्खे दा असें पिछले साल तों, पिछले साल तों रक्खे दा प्लान बिच। गौरमेंट आखदी है कि अज्ज कल कम्म लगेगा, कल कम्म लगेगा, अजें तक कोई कम्म नहीं लगा। और बाकी मटेरियल जेह्ड़ा ऐ, बेचारे किसे ने कोई कोठी बनानी है, किसे ने कोई अपना डेरा डगा लेना है, ओह् सारे अपने अपने मुंढे ते चक्क चुक्क के उत्थे तक पहुंचांदे, दूर दराज एरिया ऐ, ते उस रोड दा बी कम्म लगना चाहिदा ऐ। ते बाकी रस्ते दा जेह्ड़ा में जनाब दी अपील कीता कि एह् ते बड़ी खस्ता हाली हालत ऐ, बाकी काफी सारे लोक मैनू रोज कहा करदे जनाब अली कि एह् मसला जेह्ड़ा रस्ता जेह्ड़ा बनना चाहिदा। तो बाकी साढ़ी समस्या जेह्ड़ी ऐ जनाब अली, समस्या ही समस्या ऐ, जिन्ना कि में जो गल्ल सनाई ते मेरियां इन गल्लां उप्पर गौर फिक्र जेह्ड़ा ऐ ओह् जरूर कीता जाए। ते में जनाब दा शुक्रगुजार आं। जरूर, सरकार जेह्ड़ी ऐ गौर फरमाग। एह् आधार शिविर रणसू शिवखोड़ी दे कन्नै लगदे जेह्ड़े ग्रां दे आह्ले बसनीकी न और एह् लोक तफसीलात जेह्ड़ी ऐ हर अधिकारी अग्गें, हर राजनेता अग्गें जेह्ड़ी समस्या जरूर सनांदे हे, लेकिन अज्ज दिन तकर इंदी समस्या दे उप्पर जेह्ड़ा कोई गौर नेईं फरमाया गेआ। हून एह् लोक लगातार जेह्ड़े न अक्की चुके दे न, हून एह् मीडिया दा स्हारा जेह्ड़ा जरूर लै दे न, की के शिवखोड़ी जेह्ड़ा आदर्श शिविर रणसू शिवखोड़ी ऐ, भोले बाबा दे दर्शन आस्तै लोक जेह्ड़े न हजारां दी संख्या च डेली रूटीन वाइज जेह्ड़े न ओह् औंदे न। रोजगार जरूर लब्भे दा, लेकिन जेह्ड़ी अन्य सुविधा जिसी अस आखने आं, स्वास्थ्य सुविधा जां जेह्ड़ी रोजमर्रा दी जेह्ड़ी जरूरतां न, उ'नेंगी सरकार जेह्ड़ी ऐ पूरा नेईं करी पा दी ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह, रियासी।